जिए लतीफ़, जिए शाह सचल सामीची ॿोली। जय जरवारी। नव न्यापो प्रोग्राम सां मां वीना श्रृंगी अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। अमर शहीद भगत कंवरराम जे शहीदी ॾींहं जे सिलसिले में सिंधी भेनरुनि जी सोशल कल्चरल ऐं लिटरी तंज़ीम मारवी ऐं दिल्ली सिंधी एकेडमी तरफ़ां क़ौमी सेमिनार मुनक़िद कयो वियो। नव न्यापो प्रोग्राम में अव्हां जी ख़िदमत में हीणनि जो हमरा उनवान तहत मकालो वंडेरे आहियूं। मंच पे मौजूद राजेश लाल जी कमर मां खे ॿुधाया त मां साईं जिन सां लखनऊ जी शिव शांति आश्रम जे करे जय सखी बाबा उते मुलाक़ात थी ऐं उहो रिश्तो जेको आहे हिते असां प्रोग्राम रखियोसीं जंहिंमें संत साईं चांडूराम जिन आया हुआ। उहे असां चश्मदीद गवाह उन तारीख़ी वाक़े जी त असां उहा तारीख़ जेका आहे जोड़े विया आहियूं त कुर्ब करे उहे जेके आया उन्हनि जो साईं जिन जो इंटरव्यू मां लंडन रेडियो तां जेको आहे सो नशर कयो आहे। साईं जिन ॿुधो हूंदो लंडन रेडियो तां जेको आहे त उहो बि अरे साईं चांडूराम जिन जो बि वेझनि में जॾहिं शिव शांति आश्रम जेका खुली उन वक़्तु जेको आहे अञा कंस्ट्रक्शन हुई, अदावत जो कमु हलियो, मथां मिटी हेठि थलो ठहियलु हो। तॾहिं साईं जिन जी मां इंटरव्यू रिकॉर्ड कई, उहा मूं वटि महफ़ूज़ आहे ऐं अपलोड थियल आहे यूट्यूब ते। त मां तारीख़ी रिकॉर्ड रखंदी आहियां, फोटा कढी सेमिनार न, पर कहिड़ी तारीख़ आहे छा आहे त उहा दर्ज कजे। शुक्रगुज़ार आहियां मां शिव शांति आश्रम जी जिन जो ही शुभ पैगाम मिलियो ऐं असांजे प्रोग्राम में साईं चांडूराम जिन कुर्ब करे जेॾी महिल बि असां चयोसीं त उहे ईंदा हुआ। साईं मोहन लाल जिन त मां वधीक वक़्तु न वठी करे मां पंहिंजी ॻाल्हि चवणु चाहींदसि। अॼु जे मौक़े ते जेको मौज़ू आहे संत कंवरराम जिन जो, सचो सतराम सुहिणो कंवरराम जय सखी बाबा आसूदाराम। सिंधी भेनरुनि जे सोशल कल्चर ऐं लिटरी तंज़ीम मारवी ऐं दिल्ली सिंधी एकेडमी तरफ़ां दरवेश कंवर जी शहादत जे ॾियारे ते मुनक़िद कयल क़ौमी सेमिनार हीणनि जो हमरा में अव्हां जी आजियां कयूं था। मंच ते मौजूद साईं जिन, ज्योति जी, मोहन लाल ऐं सेक्रेटरी जेको आहे डॉक्टर रमेश लाल जिन। माली तंज़ीम तरफ़ां कई यादगार प्रोग्राम दरवेश कंवर ते बाक़ाइदे असां कंदा रहिया आहियूं, जंहिंजो रिकॉर्ड असां वटि मौजूदु आहे। राग रिझायो रूप, तूं छपर तूं छां, मूं दरवेश कंवर खे पंहिंजो किताबु ही जेको आहे सो अर्पियो आहे। ऐं तूं छपर तूं छां, साईं चांडूराम जिन ही किताबु 2-3 दफ़ा घुरायो पढ़ण जे लाइ, त उन में सॼो मां शिव शांति आश्रम संत कंवरराम सभिनीनि जो ज़िक्र कयो आहे। साईं साधराम जिन जी बि असांखे आशीर्वाद मिली, साईं मोहन लाल जिन असांखे हिमथायो। अॼु बि साईं राजेश लाल जिन कुर्ब करे असांखे आशीर्वाद ॾियणा आहिनि। घर ज्योति जी बि आई आहे, असां थोराइता आहियूं तव्हांजी आशीर्वाद ऐं असां में इहा आशीर्वाद ॾियो त सेवा भावना रहे। असां कुझु जेको आहे अमरावती जे आस्थान जे लाइ करे सघूं, घटि में घटि ॿियो न त पैगाम पहुचायूं। असांजो जेको ही हाल आहे हाल फिरंदे नाल त असां इहो त करे सघूं था। हिते जेका संगत वेठी आहे उन्हनि खे इहो अर्ज़ु कंदसि त तव्हां 2-2 चइनि ताईं प्रोग्राम पहुचाईंदा त अमरावती में वॾो आस्थान ठही रहियो आहे। उनमें कोई ज़रूरी न आहे करोड़े रुपया ॾियो, तव्हां पंहिंजी श्रद्धा सां अगरि 50-100 या 5000 या लख या जेको बि ॾींदव उहो चवंदा आहिनि अॻे त करो न त माणकनि मोट आहे। त इन में जेका संतनि जे दर ते या का बि कान्हे का उमेद कयां थी त साल जे अंदरि इहो ठही रास थींदो। अगरि जे हयाती रही ज़ोरदार तालियुनि सां असां प्रार्थना कयूं त जिते जेके संगत वारा आहिनि उन्हनि खे इहा दावत आहे त उहे सभु उन तारीख़ ते असां जीअं जुड़ी सघूं। पंहिंजी नशरियात जे सफ़र दौरान जंहिंजी मां चश्मदीद गवाया, रोज़ शाम जो ऑल इंडिया रेडियो जे पढ़ी नशरियात तां
अचो त भगत कंवरराम जे सदाबहार आवाज़ में कलाम ॿुधो। हिंद सिंध विलाय जे केतिरनि मुल्कनि में दरवेश कंवर जो सदाबहार आवाज़ हवाउनि जे दोष ते परवाज़ कंदे ॿुधंदड़नि जे दिलनि ते दस्तक ॾींदो हो। शाम जो कमकारियूं छॾे करे रेडियो प्रोग्राम सां उहे जुड़ी वेंदा हुआ। सिंध जे पवित्र भूमि ते जनम वठंदड़ दरवेश कंवर बिना भेदभाव जे ग़रीबनि ऐं मोहताजनि जी सेवा कई। वचन जा अटल, सच जा साखी, प्रेम भाईचारे जा अलमबरदार, परोपकारी। जेसिताईं हीअ काइनात आहे तेसिताईं कंवर जो राग आम ऐं ख़ासि खे रिझाईंदो रहंदो। पंहिंजे गुरु सचे साईं सतराम दास के भेटा पेश कंदे फरमाइनि था, सचो साईं सतराम परोपकारी। ऑल इंडिया रेडियो जा परदेही नशरात सां वास्तो हुअण करे रागनि जो ज़िक्र मां करणु चाहींदसि। इख़लाक़ी क़दुरनि जे हवाले सां माइल भेनरुनि लाइ पतीअ जे प्रेम में हरदम गुज़ारणु न रखे घुरिजे। असां उन्हनि जे ॾेखारियल राह ते हलूं जेका संगीत ज़रिए उन्हनि इख़लाक़ी क़दुर जेके आहिनि असांजे अॻियां पेश कया। अॼु छा आहे, ठूठ लॻी साहेड़ी भॻी, ऐं अॼु इहो दौरु सोशल मीडिया जो अची रहियो आहे जिते इहे इख़लाक़ी क़दुर जेके आहिनि से वञनि था उते पहुचा। या वरी जेको आहे लोली करता उआ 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 अहिड़े त अंदाज़ में ॻाइनि था, मथे आलाप में लोली ॾे मां लालनि त अंदरि में पेई थो वञे। उन्हनि जो हिकिड़ो कलाम आहे राम सुमर प्रभात, त मां सुबुह जो असुर जे वेले उथंदी आहियां त मूंखे कंवर जो उहो आवाज़ कननि में गूंजंदो रहंदो आहे। या वरी सुलेमान जो कलाम, कीअं रिझायां तोखे कीअं परचायां, हर हिकु फनकार ॻातो आहे। आपदा परवीन साहबा सिंध मां हिते आई इंडिया में। ऑल इंडिया रेडियो जी मूंखे आदत आहे त रिकॉर्ड महफ़ूज़ करे उन्हनि जा इंटरव्यू या उन्हनि ते आर्टिकल लिखंदी आहियां ताकी अॻिते हली असांजे न रहूं त उहा ॼाण पवे त कहिड़ी शख़्सियत कहिड़ी आहे ऐं कंहिंजो कहिड़ो रिकॉर्ड आहे। त उन्हनि खे मां ऑल इंडिया रेडियो जे परदेही नशरात लाइ इंटरव्यू लाइ घुरायो ऐं उन्हनि खां संगीत जी रिकॉर्डिंग बि कराई। त उन्हनि सुलेमान जो ही कलाम ॻातो, कीअं रिझायां तोखे कीअं परचायां ॾस को नाम। कंवर जा कलाम उन्हनि ॻाता। अॼु मंदर टिकाणनि में, आस्थाननि में, ॿियनि राग जी महफ़िल में कंवर खे यादि कयो थो वञे। कंवर जे मधुर कंठ मां जॾहिं राम सुमर मेरे मन प्रभात जे संगीत जो पराडो गूंजजण लॻे थो त कंवर जो सदाबहार आवाज़ ॿुधी जीवन सफलो थी वञे थो। अहिड़ी मधुर वाणीअ में चवनि था, जय श्री राम, त अंदरि हिकिड़ो मन में उहो श्री राम जो लफ़्ज़ घिरी थो। हिंदू मुस्लिम जात पात जे भेदभाव खां कोहा करे दीन दुखियुनि, अंधनि मंडनि, लुलनि लंगड़नि जी सेवा कई। कंवर जे जीवन जूं इहे सचायूं असांखे यादि ॾियनि थियूं। संदसि दर तां को बि सवाली जेको हो सो ख़ाली हथे ख़ाली कोन मोकिलियो। ताईं फरमायो आहे, से कीअं पीड़ी पसंदि कटर जिन अखियुनि में। अगरि असांजे अखियुनि में कटर आहे त असां इंसानियत खे ॾिसी न सघंदासीं। पोइ अमीर ग़रीब उन नज़र सां असां ॾिसंदासीं। त बराए महिरबानी अगरि असां अमर शहीद कंवर खे सची श्रद्धा जा गुल पेश करणु चाहियूं था त मन मां इहे भेदभाव नफ़रतूं ख़तमु कयूं। से कीअं पीड़ी पसंदि कटर जिन अखियुनि में। हर ख़ुदा जे बंदे जी मदद कंदा जंहिंजी गवाही सिंध जे दानेश्वर अली अहमद ब्रोही साहिब तरफ़ां पंहिंजे तहरीर में फरमायो। उन्हनि जे शादी जी तिथि ॿधी वई कंवर जी त हिकिड़ो बोस्की जो ठाम ऐं कुंवार जे लाइ वॻा ॾेई विया। ऐं सिंध जो दानेश्वर थो चए त पोइ कंवर जेको आहे सो कुंड में उहा ॻंढ ॿधी जेका हुनखे तोहफ़ो मिलियो शादी जे लाइ उहा रखी छॾी। पहिरीं ईद हुई, ईद ते माई आई, चई भाई ईद जो ॾियारो आहे, मूं वटि त कुझु बि कान्हे। कंवर चयो, माई हा वठि, के जंहिंजी अमानत आहे तंहिंखे मिली। मां अची विच में फाथुसि, ॾियण वारो हिकिड़ो ऐं वठण वारो ॿियो। उहा जेका कुंवार जे लाइ हुई ऐं हिकिड़ो पूरो बोस्की जो थान जेको आहे उहो कढियो न ग़रीब माई खे ॾेई छॾी। त इहो मां नथी चवां, इहो रिकॉर्ड आहे सिंध जो दानेश्वर अली अहमद ब्रोही उन पंहिंजे किताब में लिखियो आहे त असांजो जेको सचो कंवर जेको दरवेश फ़क़ीर उनजी असां छा ॻाल्हि कयूं। कंवर कॾहिं बि पाण ते सखावत जो इल्ज़ाम न कयो। अॼु असां छा आहे,
अगरि पैसो ॾियूं था त असां चऊं था त असांजो नालो थिए, पर हुननि कॾहिं बि इहा मन में भावना न रखी त मां असां ॼाण थो त मुंहिंजो को नाम अचे पर्दे जे पुठियां। समाज में असांजे सिंधी समाज में ॻाइण वॼाइण वारे खे घटि नज़र सां ॾिठो वेंदो। उन्हनि खे झोकड़ी, मीरासी, मंगणो, मंगणहार, ख़ैरात घुरंदड़, पर कंवर संगीत खे ईश्वर जे भक्ति जे रूप में ॾिठो। माता सरस्वती जी पूजा आराधना तौरु अपनायो। कंवर जी जीवनी छपाईंदड़ खेमचंद मोतीराम मेघवाणी कंवर जे बारे में फरमाइनि था, अमर शहीद कंवरराम 3 अवतारनि में उन्हनि जा गुण हुआ। कलयुग में अवतार गुरु नानक देव वांगुरु ॻोठ ॻोठ शहर शहर भक्ति नाम जे प्रचार कयो। त्रेता युग जे अवतार मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र वांगुरु साईं कंवर मर्यादा जा स्वरूप हुआ। मर्यादा तो को खाऊं सिखे। द्वापर युग में श्री कृष्ण भक्ति जा मधुर मुरली बजाए गोपिन ऐं वालनि मस्त ऐं मगन कंदा हुआ। सदन आवाज़ एॾो त बुलंद हो जो मीलनि जे फ़ासिले ते ॿुधण में ईंदो हो। हू पाण भॼन में भॼन जो रूप बणिजी। माता सरस्वती साहित्य जो ज़िक्र निकितो आहे त हिकु तारीख़ी रिकॉर्ड असां सां ज़रूरु वंडणु चाहींदड़। साल 1967 में भारत सरकार कॉन्स्टिट्यूशन में आइन में तब्दील कई। इंडियन कॉन्स्टिट्यूशन में चेंजिस आणे अमेंडमेंट कई जेका आहे ऐं सिंधी ॿोली खे तस्लीम कयो वियो। उन बाद मरकज़ी साहित्य अकेडमी जेका भारत जे तस्लीम थियल ॿोलियुनि खे इनाम ॾींदी आहे, तंहिं कंवर जी बायोग्राफी जे लेखक तीस बसंत खे इनाम सां नवाज़ियो। पहिरियों किताबु ॾिसो न, भारत सरकार 1967 में कॉन्स्टिट्यूशन में सिंधी लैंग्वेज खे रिकॉग्नाइज़ कयो आहे ऐं तॾहिं खां मरकज़ी साहित्य अकेडमी कंहिंखे बि इनाम न ॾींदी हुई सिंधी ॿोलीअ में। उन वक़्तु जेको पहिरियों किताबु आयो को कंवर जी ऑटोबायोग्राफी आहे, त इहा असां लाइ केॾी फ़ख़्र जी ॻाल्हि आहे। इहा थोरी ख़बर हुई तीर्थ पसंदि खे त मां कंवर ते लिखां थो मूंखे इनाम मिलंदो। अॼु त असीं उमेद कंदा आहियूं त मूं लिखियो आहे मूंखे इनाम मिले थो या नथो मिले, पर हू सचो संत हो ऐं दरवेश हो। ऐं मां जीअं असां छा आहे त फ़नकारनि खे जेका घटि नज़र सां फन खे ॾिसूं था उहा सही ॻाल्हि कान्हे। माता सरस्वती खां वधीक माता लक्ष्मी जी असां सिंधी समाज पूॼा कयूं था। असांजी माउ शुरू खां वठी आदत विधी हुई त सरस्वती जो नालो वठंदा कयो, विद्या जी देवी आहे, कला जी देवी आहे, तव्हां ते महिर कंदी। उहो श्लोक अॼु ॾींहं ताईं यादि आहे, सरस्वती महाभागे वरदे काम रूपणे विश्वरूपी विशालांकी दे विद्या माता परमेश्वरी सरस्वती महादृष्टा वीणा पुस्तक धाणे हंस भाणे समोयुक्ता विद्या दानम करो मम। ऐं मां सरस्वती तूं मूंखे विद्या जो दान ॾे। कंवर जी त एॾी सचाई हुई। ऐं मां सुबुह शाम मंझंदि कार में हलंदे चलंदे जेको आहे मां इहो श्लोक सेखारियो। पाकिस्तान में हूंदासीं त डपु हूंदो, असांजे पीउ खे नज़र बंदि कयूं, जेल में विधऊं 1965 में, त असांखे चयो रखे रखे महा रखे नीलकंठ तव्हांजी माउ ते रक्षा कंदो। इहो श्लोक ज़रूरु चवंदा कयो, रखे रखे महा रखे नीलकंठ जटाधर देव योगी योग योगी योगेश्वर सुदर्शन चक्र करे रखवाली राम सुमर वंदा। तव्हांजे चारों तरफ़ सुदर्शन चक्र घुमंदो, तव्हांखे लहर न ॾोड़ो। त अॼु शायदि इहे जेके हा। ऐं तंहिंखां पोइ मां आस्थान सां जुड़ियसि। मूंखे ख़बर थोरी त मां लखनऊ आस्थान सां वञी जुड़ंदसि, पोइ साईं जिन सां अॼु उन्हनि जा दर्शन थींदा। कुर्ब करे ज़ोरदार तालियूं असांखे उन्हनि जेके नए जा मींहं वसाया आहिनि। लेखक फीस बसंत जे तारीख़ी रिकॉर्ड आहे। कंवर खे अंग्रेज़ीअ में S.K. पुंशी साहब बि लिखियो आहे। मां पाण में 500 किताब आहिनि। हाणे चवां थी त मां अखि मुटी नसी किथे वेंदा दिल्ली सिंधी अकेडमी खे अर्ज़ु कंदसि बाबा त तव्हां कोई पढ़ण जो सिलसिलो कयो, कोई किताब माण्हू त अॼु तव्हां हिक ॿिए खे कोई ॾियारी ते तोहफ़ो न ॾियो, चाहे देवनागरी जे हिंदी जे अंग्रेज़, हिकिड़ो किताब जो तोहफ़ो ॾियो। इहो वॾो पुॼ जो कमु कंदा। हाणे मां सरस्वती जी वारी आई आहे, उहो दान बि थोरो असां कयूं जेको आहे। घणो कुझु असां वटि आहे, ईश्वर जी कृपा आहे। हर हिकु डॉक्टर पुंशीअ बि लिखियो आहे। इन खां अलावा तव्हां ॾिसो त कन्हैया लाल तलेजा साहिबु जेको आहे उहो बि आहे।
मां उन्हनि खे सिर्फ़ु किताब जो ज़िक्र कयो आहे ऐं उन्हनि छा तमामु जेके सुठा राइटर हुआ उहे आता साहित्य अकेडमी जो पहिरियों इनाम याफ़्ता किताब जे ॾाढ घणी जेको दिल्ली जो हो तीर्थ भजन तंहिंखे मूं बड़ौदे जे ॿुढा आश्रम में ॾिठो। जॾहिं तव्हां ॾिसी सघो था त जंहिं कवर ते लिखियो हेॾो वॾो साहित्यकार मूंखे आदत आहे त मां इंटरव्यू कंदी आहियां या कोई रिकॉर्ड नज़र ईंदो आहे त उहो आर्टिकल लिखंदी आहियां। मां बड़ौदे वियसि ॿुढा आश्रम में वठी उते वियसि त तीर्थ बसंत खे मूं ॾिठो। मां हैरान थी वियसि त हेॾो वॾो राइटर साहित्य जो पुरस्कार जेको हासिलु कंदड़ ऐं दिल्ली जो हेॾो वॾो साहित्यकार उहो हिते बड़ौदे जे आश्रम में आहे। मां चयोमांसि मां बि न पहिरीं त हुननि इनकार कयो। हुननि खे शर्म अची वियो त भई मां हिकु आश्रम में आहियां हुननि जे मिटनि माइटनि छॾे छॾियो। नेठि हुननि जे अखियुनि में पाणी आयो ऐं पोइ मूंसां वेही करे उन्हनि हाल ओढ़ियो त असांजी अहिड़ी हालत आहे त असांजो हिकु साहित्यकार उनखे असां जेको आहे सो दाल रोटी नथा ॾेई सघूं त हू पंहिंजो लिटरेचर जो माता सरस्वती जी वेही पूॼा करे। बाक़ी असां सेमिनारनि में वेही करे पंहिंजा लेक्चर जी उन्हनि मां त कुझु वरणो कान्हे। अखियुनि में उनजे पाणी अची वियो। मुंहिंजे दिलि खे सदमो पहुतो। मां उनखे हिंदवासी में आर्टिकल लिखी। इन बात संदसि के अजीज़ आया जेके ॿुढा आश्रम मां तीर्थ बसंत खे वठी विया ऐं उन बाद हुनजे ज़िंदगी जो सफ़र पूरो थियो। हिते जिते असां ही सेमिनार करे रहिया आहियूं हेठि कॉन्स्टिट्यूशन क्लब में जेको आहे असां कयोसीं हिकिड़ो सेमिनार कयोसीं। उन में राजेश जी मां तव्हांखे साईं जी हिकु ॻाल्हि ॿुधाइणु चाहींदसि त 1987 खां पोइ जी ॻाल्हि आहे एतिरा साल थी विया। असां हेठि हिते हिन ई में हंध ते कयोसीं नेशनल सेमिनार। उन में तीर्थ बसंत जो रिकॉर्ड मूं वटि मौजूदु आहे फोटो जेको आहे वीडियो तिन जो हुई कान का त मां हैरान थी वियसि। मुंहिंजे अॻियां आया 100 जो नोट मुंहिंजे हथ में रखी छॾियो। हाणे तव्हां ॾिसो उन वक़्तु 100 जी कहिड़ी क़ीमत हुई। अॼु जेको आहे 500 या 100 1000 ॾियण में सोचींदा आहियूं वॾी ॻाल्हि कई आहे त एॾा साल 30 साल 25 साल अॻु हुननि 100 उन शख़्स खे मां उते ॾिठो मुंहिंजे अखियुनि में पाणी अची वियो त असां केतिरा न हेठि किरी पिया आहियूं त असां हिकु साहित्यकार खे संभाले नथा सघूं। त ही के मुंहिंजूं दिलि जूं ॻाल्हियूं जेके संत कंवर जे हवाले सां त उन्हनि केतिरो दरवेशनि लाइ कयो। असां में इहा भावना छो न थी अचे? असां एॾा कठोर छो थी विया आहियूं? मां हिन मंच तां केतिरनि फनकारनि खे तव्हां ॿुधायां त राधिका वाधवानी लीलू झांझाणी ॿिया फनकार साईं उन्हनि खे जिते वॾा वॾा माण्हू हूंदा उन्हनि खे अचणु न ॾींदा। मां त तव्हां फिकर न कयो असांजी नंढी संस्था आहे सभई मिली करे कंदासीं। अॼु उन्हनि जा वीडियो रिकॉर्डिंग उते आहिनि जिन उन्हनि खे धिका ॾिना उन्हनि जो कोई रिकॉर्ड कान्हे। राधिका वाधवानी वीचारी गुरूअ खे पूॼींदी सुठी ॻाईंदे ग़रीब हुई शिकिल सूरत एतिरी सुठी न पर असां फन खे नथा ॾिसूं शिकिल सूरत ऐं उनजे स्टेटस खे ॾिसूं था। त मां त इहो रिकॉर्ड आहे इहो हिकु माली संस्था शाह लतीफ़ जी जेका ग़रीब सूरमी हुई न उनजो रिकॉर्ड आहे त बाबा गुरबत जेका आहे पंहिंजे धरती सां जुड़ा रहो पंहिंजे वतन सां पंहिंजे मिटीअ सां। शांति हीरानंद जहिड़ी पद्मश्री उहा अॻियां हिन माली सां जुड़ियल रही। मां साईं जिन खे हिकिड़ो अर्ज़ु कंदसि त उन ॾींहुं वेबिनार हो ऐं उन वेबिनार में सिंध तव्हां बि आशीर्वाद जा शब्द जेके आहिनि सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका वारनि जेको कयो हो उन्हनि में जेको आहे नसीर मिर्ज़ा हिकिड़ो रेडियो सां वास्तो रखणु त सवालु कयो त अमर शहीद कंवरराम जे वंशावली असांखे खपे त मीना ते ड्यूटी लॻायूं था उहा असांखे हथु करे हिन किताब में मूं साईं लिखी आहे मां तव्हांखे देवनागरी में लिखी मोकिले हीअ किताब ॿुधायां थी त मूंखे तव्हां ॿुधायो त इहा दुरुस्त आहे या हिन में एडिशन थींदी या के नाला जेके आहिनि से ॿिया बि जुड़ंदा त महिरबानी करे त असां उहो रिकॉर्ड जेको आहे उहो पूरो मां वंशावली जो महफ़ूज़ जे करे हुननि खे ॾियूं सिंध वारनि खे। ऐं ॿियो हुननि भगत कंवरराम जॾहिं ज़िंदगी जे सफ़र खां अॻिते धणी सां मिलण वारा धणी जो सचो पांधेड़ो हो त मंझंदि जे दरबार में हुननि ॻातो आ कांगा कर ॻाल्हि मूंखे तन मारो रही। सभु हैरान थी विया
त हे धर्मेश छा थो करे, मारू राग थो ॻाए उन वक़्तु बि छोरे वारो जेको आहे। उन खां पोइ आया ट्रेन में वेठा, पुछो जेके कातिल हुआ उन्हनि अची पुछो त तव्हांखे चई मां कवर गोली हणी करे उन्हनि खे शहादत जो जाम रुक जे स्टेशन ते कीतो। त हुननि खे अॻाटे गुरू पइजी विया संत खे त हाणे मुंहिंजी धनीअ सां मुलाक़ात आहे। मां जब दरबार में जेको मारू राग त आव कांदा कर ॻाल्हि मूंखे तन मागुरंदी, इन हवाले सां अक्सर दरगाही सिंध जो जेको उन्हनि वेबिनार हुयो त चयो इहो मारू राग न आहे। ऐं सिंध इंडिया वारनि जे किताबनि में इनखे मारू राग करे लिखनि था त मां उहा बि दुरुस्ती हुन जेको राग जी कई आहे उनखां रिकॉर्ड वठी करे आवाज़ मोकिलींदसि त असां उहा दुरुस्त कयूं जेका असां उहा हलंदी त अचे। वॾनि वॾनि राइटरनि कयो आहे त माण्हुनि खे हैरानी लॻी, आव कांगा कर ॻाल्हि मूंखे तन मागुरंदी। पहिरियों हुनखे धणीअ सां मिलणो हो त हुनजो इंतज़ारु जो शान त ॾिसो। सिंध जे हिकु माण्हू लिखियो आहे त कंवर जे अज़ीज़नि वटि जुती मौजूदु आहे। साईं इहा हक़ीक़त आहे छा? साईं कंवर जी जुती जेका आहे उहा भई चवनि था त उनजे अज़ीज़नि वटि कुटुंब वटि महफ़ूज़ आहे। आहे न, छो जो सिंध जेके मूंखां इहो बि सुवालु कयो त मां चयो भई मां त इहो ॿुधो आहे त जुती आहे ऐं जेको आख़िर में शहादत जो पोतो गोली लॻण सां भई उहो बि जेको आहे उहो हिते मौजूदु आहे असां वटि। रामनाम के गमछे ते अॼु बि खून जा दाग नज़र कान्हे। वाह। हाणे अमरावती बम्बई खां अमरावती खई आया आहियूं अच्छा। पूरे शान मान सां ऐं हुते उहो विराजमान कया आहिनि। त सभिनीनि खे अर्ज़ु आहे दुआ कयो त आस्थान अमरावती जो जल्द ठहे त असीं शहीद जे जुती जो जेको शान आहे उनजो दर्शन कयूं ऐं शहादत जो पोतो असांजो जनम सफलो कयूं। मां ब्राह्मण आहियां, मुंहिंजो जेको आहे ख़ानदान सां वास्तो पीउ कॾहिं पेर पवणु न ॾींदो, चवंदो न्याणी आई धीउ आई ऐं ब्राह्मण। मां अॼु ॾींहं ते संतनि जे लाइ इज़त हूंदी आहियां। साईं चांदूराम जे पहिरीं पहिरीं मूंसां मिलंदा हुआ त मूंखे ॿिया सभु हैरान थी ॾिसंदा मूंखे, पर असांजे पीउ जे लाइ चवंदो तोखे श्रद्धा आहे त सची श्रद्धा तूं निवृत ऐं न्यास कंदी आहे उहा वॾी आहे, भले त पहिरीं पई करे ॾेखार पर उहो न कजांइ। त मां उहा शिक्षा वरिती आहे ऐं शायदि केतिरनि खे लॻंदो जे संतनि जे पेरे नथी पवे, पर मां उहा भावना नंढपण खां जेका मन में आहे त अगरि मूंखे श्रद्धा आहे संतनि जी आहे त दिलि सां सेवा कयां। पहिरीं पई पोइ मां होॾे होॾे मुंहिंजो मन न बसि पंहिंजो ही जेके आहिनि से मां हिन ॻाल्हि सां जेके आहिनि पंहिंजूं के दिलि जूं ॻाल्हियूं हुयूं। ऐं अॼु श्रद्धा जा गुल माता सरस्वती जेतिरी मूंखे ॼाण आहे ऐं जेतिरो मां कंवर जो जेको आहे पढ़ियो आहे उहो जेको आहे अव्हांजे साम्हूं जेको आहे सो रखियो आहे। भगत परंपरा जी हिकिड़ी पॉइंट चवंदासीं त उन्हनि खे उन्हनि जीआरियो। अॼु जेका भगत पए थी न उहा भगत कंवरराम वारी भगत न आहे। भगत कंवरराम झोली पहिला वेंदा हुआ ऐं उन्हनि जो आवाज़ु नीलनि ताईं वेंदो हो परे। त असां उन फन खे श्रद्धा सां उन तरीक़े सां जीआरियूं न। साल अॻु महाराष्ट्र गवर्नमेंट मूंखे निंड ॾिनी, मां उन ते पेपर पढ़ियो भगत परंपरा ते, त मां उन में ॾिठो आहे उते बि चयो त तव्हां भगत जो कोई वर्कशॉप लॻायो, कोई स्कूल लॻायो, भगतनि खे पैसा ॾेई ट्रेनिंग ॾियो, बस साल में हिकिड़ो असां खाऊं पीऊं घुमूं घटूं भगत वेठा भगत कर। ऐं इहा जेका अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त जॾहिं फनकार ॻाए थो उनजी इज़त थियणु खपे। ऐं उनखे हिकु पॉइंट इहा हुई। ऐं ॿियो जेको आहे मां तव्हांखे ॿुधाया त मां अलाए भॻवानु कीअं मुंहिंजे अंदर में ईंदो आहे। असां हरिद्वार वियासीं मां ऐं शाली, उते भारत माता जो मंदरु आहे। मां उते ॾिठो सभिनीनि संतनि जी तस्वीरूं लॻल आहिनि, भगत कंवरराम जी कान्हनि। मुंहिंजी असांजी संत जी तस्वीर कान्हनि। हरिद्वार जी भारत माता जे मंदर में असां हुननि जी ऑर्गनाइज़र सां मिलियो। मां चयो असां माली संता तरफ़ लॻाइणु चाहियूं था त असांजे छा आहे डिटेल्स वग़ैरह असांखे ॾियो। हुननि असांखे एतिरा पैसा ॿुधाया जो असां मायूस थी वियासीं त हाणे असांजी ग़रीब संस्था असां किथां एॾो कंदासीं। मां ईअं वेठे वेठे साईं चांदूराम जिन सां ॻाल्हि कढी त असां वियासीं उते साईं जी तस्वीर कान हुई, मूर्ति कान हुई। असांखे बेहद ॾुख थियो
साईं जिन हिकदमि अमल कयो शिव शांति जे साईं चांडूराम जिन उते वॾी मूर्ति जी स्थापना थी ऐं डॉक्टर स्वामी गंगादास बाबा तव्हांखे अर्ज़ु आहे जॾहिं बि हरिद्वार वञो उन मूर्ति जो दर्शन करे अचो त इहा असांजी दिलि जी भावना हुई असांखे शाहूकार कंदासीं त पर भॻवान ई साईं जे मन में विहारी साईं चांडूराम जी त असांजे न्याणियुनि जी ॻाल्हि ॿुधी करे हुननि हिकदमि अमल कयो न सिर्फ़ु एतिरो उते मूंखे चऊं त तूं श्रद्धा जा गुल पेश कर ॿ घर ॻाल्हाए एॾा वॾा संत महात्मा हुआ त बसि मां इहो चवंदसि त इहा दरवेश कंवर जी दुआ आहे साईं जिन राजेश लाल जिन पपी रखी आहिनि इहा हुन जी महिरबानी